हे दुर्गा माई, राउर आशीर्वाद से आज हमार भाई मैट्रिक 3rd डिवीजन से पास कैले बा। माई, जैसे तू हमार मनोकामना के पूर्ण कैले बाड़ू, ओसे ही हम अपन दिहल वचन पूरा करब। आज से हम पूरा 1.25 महीना तक अपन मर्द से दूर रहब माई, और अलगे बिछौना लगा के सूतब। आहा, देखी लोग, एगो प्योर भारतीय नारी पार्वती देवी के आस्था। अब आई रउआ लोग के इनकर खखुआइल पति से परिचय करावतानी। ई हवन पार्वती देवी के पति कैलाश बाबू। पत्नी के अभाव में इनकर स्वभाव खराब हो गया बा। और ई आई सरकारी स्कूल के मास्टराइन किरण देवी। कैसे कबूतर उड़ता जाए। अपन सरकारी नौकरी या बाप के दिहल दहेज से अपना मर्द के अंगुरी पे नचावेली। अब इनका प्रताड़ना से प्रताड़ित मर्द के हाल रुआ लोग अपना आंख से देखी। ई बेचारा रोवत नहीं खे। प्रमोद जी तनी कैमरा नीचे ले, प्याज काटा था। इहे हवन कमासुत मेहरारू के पढ़ल लिखल बेरोजगार पति विजय बाबू, जो ना मर्द के लाइफ में नो अट्रैक्शन, ओकरा में कितना होई फ्रस्ट्रेशन। ससुरी बियाह न भइल, जिंदगी बर्बाद हो गइल बा। अरे जिंदगी बर्बाद न भइल, जिंदगी के तो बलात्कार हो गइल। 2 साल में 6 बार दर्शन भइल। बस अब ई बात हम केकरा के जाके बोली, बताओ। सही बात, बाकी सुखी बाड़ा तू। वो कैसे? 2 साल में कम से कम 6 बार दर्शन भइल। हाँ, वो तो भइल। ससुर 9 महीना भइल हमरा निकलला। का? फ्रस्ट्रेशन। अच्छा, फ्रस्ट्रेशन। एक काम करत तनी, आज फ्रस्ट्रेशन के स्टेशन पे पहुंचा के दम ले। उठता। आज न बीच में कोनो बाबा आई, ना कोनो समाज, ना कोई आस्था, ना कोनो पैसा। फिनिश कर। आई एम कमिंग डार्लिंग। यस डार्लिंग, आई एम कमिंग।